न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के अभिभाषण के साथ बजट सत्र के कार्यवाही 2 मार्च तक बर करे गइस स्थगित। 20 मिनट के स्पीच म राज्य सरकार के योजना मन के सराहना करिस राज्यपाल विश्वभूषण। राजधानी रायपुर म फार्मासिस्ट काउंसिल ह फर्जी दस्तावेज के आधार म 28 फर्जी फार्मासिस्ट के खिलाफ तेलीबांधा थाना म करिस एफआईआर दर्ज। सब्बो फर्जी फार्मासिस्ट कना दूसर राज्य के फार्मेसी कॉलेज के हे डिग्री। बलरामपुर वाड्रफनगर इलाका के कैलाशपुर फॉरेस्ट रेंज म घूमत दिखिस बाघ। बाघ ह कई मवेशी के कर चुके हे शिकार। दहशत म कई लोगन छोड़िन क्षेत्र। बाघ के दहाड़ सुन दहशत म हे लोगन। बालोद राजनांदगांव मार्ग के ग्राम तरौद के बीच अनियंत्रित होके गड्ढा म जा पलटिस तेज रफ्तार कार। बाल बाल बांचिस बाइक सवार। पिता के कार चलात रहिस नाबालिग। एयरबैग खुले ले कार सवार तीन लइकन के बांचिस जान। कोरबा एसईसीएल के गेवरा खदान के आनंद वाटिका कोल स्टॉक म लगिस भीषण आगी। एसईसीएल अफसर मन के लापरवाही के कारण कंपनी ला लाखों के होइस नुकसान। दुर्ग मोहन नगर थाना क्षेत्र के शंकर नगर म पारिवारिक विवाद के चलत युवक ह अपन भाई के करिस हत्या। आरोपी ह सिलबट्टा ले सिर म वार कर उतारिस मौत के घाट। आरोपी भाई विनय प्रताप सिंह गिरफ्तार। महासमुंद म छात्रा मन ल अश्लील वीडियो देखाय म छुईडबरी के तीन शिक्षक ल गिरफ्तारी के बाद करे गइस निलंबित। प्राथमिक अउ माध्यमिक शाला के शिक्षक ऊपर छात्रा मन ले गाली गलौज कर मालिश कराय के हे आरोप। धमतरी म दंपत्ति समेत तीन तस्कर ल गांजा के साथ पुलिस करिस गिरफ्तार। रायपुर बस्तर रोड म नाकाबंदी कर किशोर समेत आरोपी दंपत्ति विंदेश्वरी देवांगन अउ प्रेमचंद देवांगन ल करे गइस गिरफ्तार। कांकेर आमाबेड़ा म होए आर्मी जवान मोतीराम आंचले के हत्या ल नक्सली मन बैनर बांध के आमाबेड़ा कुमारी एरिया कमेटी के द्वारा करिन स्वीकार। उसेली के वार्षिक मेला म गोली मार के आर्मी जवान के करे रहिन हत्या। बेमेतरा कलेक्टर दिखिस एक्शन मोड म, चार जनपद सीईओ समेत आठ अधिकारी ल थमाइस कारण बताओ नोटिस। गोधन न्याय योजना म शेड निर्माण पूरा नइ होए ल लेके करे गइस कार्रवाई। बेमेतरा जिला मुख्यालय के विद्यानगर वार्ड 2 म 10वीं कक्षा के छात्र ह बोर्ड परीक्षा के 2 दिन पहिली अपन घर के छत म फांसी लगा के करिस आत्महत्या। फांसी लगाए के कारण हे अज्ञात। 16 बछर के बालक प्रीतम वर्मा घर म करत रहिस पढ़ाई। मामला के जांच म जुटिस पुलिस। बेमेतरा जिला पंचायत सीईओ ह पंचायत सचिव सहदेव निषाद ल करिस निलंबित। पंचायत के राशि के गबन ल लेके सीईओ के संज्ञान म आए रहिस मामला। गौण खनिज अउ 15वां वित्त के राशि म भारी अनियमितता ल लेके मिले रहिस शिकायत। मामला म जांच के बाद जवाब म असंतुष्ट पाए जाए म होइस निलंबन के कार्यवाही। नवागढ़ जनपद पंचायत के ग्राम चक्रवाय पंचायत के हे पूरा मामला। सरगुजा के मैनपाट म मांझी जनजाति के लोगन अनोखा तरीका ले करथे बाराती के स्वागत। भैंसा गोत्र के मांझी जनजाति के लोगन अपन गोत्र के अनुसार भैंसा के जइसे कीचड़ म लोट के बाराती के करथे स्वागत। लड़की के भाई मन कीचड़ म लोट के नाचत नाचत बारात आए दूल्हा ल हल्दी तेल दे के विवाह बर मंडप म करथे आमंत्रित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।